মোনা মন্থরা মন্থে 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 মন্থরা মোনা মন্থরা রান্ড লুকাই যাবি এই লুয়া সাই দান্তরে বাড়ি খেয়ে হবে পিতা খেয়ে বাড়ি খেয়ে রহি জড়া বাড়ি খেয়ে হ্যাঁ পত্র গোটা বাড়ি খেয়ে ছত্তর খেয়ে বাড়ি খেয়ে হইলে বাড়ি খেয়ে ମୁଁ ତମର ଖାଏ ନା ଧାରେ କିରେ ବାড়ি ପଡେ ମୁଁ ପାଟରେ ଆଉ ମତେ କେତେଟା ହିଟା ପରା କରୁଛି ଛଅ ବାড়ি ଖେଏ ବାড়ি ଖିଆ ଏ ଗୋଡି ରହି ଜଳା ବାড়ি ଏ ଅଟା ଖାଇ ଏ ରାଖିଆ ବାড়ি ଏ ମାଗି ଖାଇ ଏ ଛତର ଖିଆ ବାড়ি ଖିଆ ଏ ଡାଳ ପତ୍ର ଖାଇ ଏ ପତ୍ର ଗୋଟା ବାড়ି ଖିଆ ଏ ବୁଢୀ ହଇରେ ବାড়ি ଖିଆ ମୁଁ ପୁଣି ପାରା ଖାଉଛି ହଇରେ ମୁଁ ଖୋଦ କୈକେୟୀ ରାଣୀର ରାଜଦାସୀ ମୋର କ୍ଷୀରି ପୁରୀ କୋଉଥରେ ଅଭାବ ଯେ ମୁଁ ପାରା ଖାଉଛି ତୋ ମା ରାଣ୍ଡ ପାରା ଖାଉଥିବ ରେ ବାড়ି ए आई नमस्कार जो गोलिखा बुढ़ाटिए है थारे हेलो आई तते मु नमस्कार करे तमके सोधुचु मला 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 मु कोइला ना कोली ना सोधुची तते बा हां हेलो आई तो बस के तो हेला गेलो आई अरे मो बस आसी छक्कोडी हेला एई हे तू 16 वर्ष टका देखि आखि मारुछु अरे एई बयसरे मु एते मो बयसरे मु केते रे बाड़ी जणा पडुछि हेलो आई गोटे कथा पचारिबी गोटे क्या 9 टकिया 6 टकिया 15 टकिया 8 टकिया केतुडा पचारिबु पचारुनु हेलो आई तू तो आउथलु ए तळु कोन कोडी गोटे की खाउथलु मला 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 मरी जाउ थाए मो गाइच मु तो सते खाइबाकू पाउ नै आउ ए रांटे पुओ खाइए पोखरी तुठरे बसिकी मोरी नारे 12 चर्चा 12 चुगली करछन हेलो रांटे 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 ए गोटा पुतु खाइए ए जोड़ी पुतु खाइए ए तीन पुतु खाइए ए धियो जवाई खाइए ए नाती खाइए धियो हेलो रांटे मु तमर खाए ना धारे किलो हैं मो नारे पोखरी घाटरे बजार घाटरे सबठी मोरी नारे चर्चा होउची हेलो आई तत गोटे कथा पचारि आउ राजी हुन तो नहीं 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 नातिया मोर को पचारिबा मु राजी खाइ हेलो आई ये बेककू नाककू हाथकू गोड़कू कोरु पिंदिलु किलो आई अरे कोन कहिबि रे नातिया अरे हाथ को राजा दशरथ देइथले हां नाककू रानी कैकेयी देइथला बा हां आउ डेणा गुन्हा रानी कौशल्या देइथले
ଆଉ ସୁମିତ୍ରା ତ ଅଣ୍ଟାକୁ ଦେଇଥିଲେ ଏ ନାଇଁ ମୋର ଚୋରି କରି ପୁଣି ସେଇ କଥା କହିଲା ମୁଁ ପରା ଥରେ କହିଲି ମୁଁ କୈକେୟୀ ରାଣୀର ରାଜଦାସୀ ମୁଁ କେତେ ଦିନ ହେଲା ଅଯୋଧ୍ୟାପୁରକୁ ଆସିନି ମୋ ରାମ କୋଉଦିନଠୁ ରଜା ହେଲାଇ ମତେ ଟିକେ ଖବର ଅନ୍ତର କିଛି ନାହିଁ ମୁଁ ଆଇଲି କି ଶୁଖିଲା ଚୁଖୁଡ଼ା ଯୋଡ଼େ ଖାଇବି ରାମିଆଙ୍କୁ ଦେଖିବି ଆଉ ସୀତା ଠାକୁରାଣୀ କି ଦେଖିକି ଟିକେ ଯିବି ହ୍ୟାଲୋ ଆଇ ହ୍ୟାଲୋ ରାମ ପରା ରଜା ହେଇସାଇଲି ଆରେ କଣ କହିବି ରେ ନାତି ଆଉ ଉଖୁଡ଼ା ଯୋଡ଼େ ମତେ ମିଳିଲାନି ଜନ୍ତା ଛା ଉଖୁଡ଼ା ହ୍ୟାଲୋ ଯା ହଣ୍ଡା ହାଣ୍ଡି ପଡିଥିବ ମଜା ମଜି କରିକି ଖାଇଦବ କଣ କହିବି ଯାଉଛି ସୀତା ଠାକୁରାଣୀ କି ଟିକେ ଦେଖିବି ମୁଁ ସୀତା ଠାକୁରାଣୀ ତ ନିକ ମୁଁ ଯାଉଛି ତା ହାତ ଟିକେ ଦୁଃଖ ସୁଖ ହେବି ମନ ବୁଝେଇକି ଦେଖିବି ତାପରେ ଯାଇକି ଯିବି ଏ ପାରା ଖାଇ ବାড়ি ଏ ଗୋଡ଼ି ଖାଇ রহি জোড়া বাড়ি এ আন্ডা খাই আরে খাও রে বাড়ি খিয়া